सुन ना नोनी। हाँ भाभी। तोर भैया कहत हे कि दाई तोर शादी कर देबो कहिके, त लड़का उड़का देखबो कहत हे। नहीं भाभी, मैं कोई और नंग प्यार करता हूँ और बहुत अच्छा है। अरे नोनी, समझ दे, प्यार म का रखे नोनी, मस्त, का बोलथे, अपन अच्छा खासा हमन, मतलब, नौकरी वाला लड़का देख देबो। नहीं भाभी, वो नौकरी वाला है, बहुत अच्छा है। तो वो का चीज के नौकरी में? ठीक है, तोर भैया ले मैं बात करत हूँ, का बोलथे, मान जाही त कर देबो तोर शादी। और वैसे वो ह का काम करथे? केडब्ल्यूडी में अधिकारी भाभी। हाँ। हो। ठीक है ना, तोर भैया ल बता दूँ मैं ह कि नोनी ह लड़का ल पसंद करथे, और वैसे ऐसे बात है कि का सगा के वे? ओहर हमरे सगा भाभी। हाँ। हाँ। तब तो बढ़िया है, मैं बात करूँ तोर भैया कना, ठीक है? हाँ। आ जाही ना, वैसे तुरंत बात करता हूँ। सुन ना जी। नोनी ले मैं बात करेंव त कहे रहे तब कि शादी बर बोल के, तो बोले नोनी बतात रहिसे कि मैं, हाँ, कोई पसंद करत हूँ भाभी, वो अच्छा है लड़का है, ऐसे ऐसे कहत हे। तो ठीक है ना, अब का दिक्कत है, कर देबो, लेकिन ऐसे तो है ना, बिना जाने पहचाने तो करन नहीं। और नौकरी में भी है। नौकरी में अगर ठीक है, तो कम से कम देखे बगैर तो करे नहीं सकन। हाँ, तो उमन ला देखे बर बुला लेथन ना। हाँ, बुला ना, तो का काम करथे लड़का? कि बोले ना, का काम करथे, इसे कि? केडब्ल्यूडी में बड़े बड़े अधिकारी है, मैं नहीं जानों काला कथे ते। अच्छा, ले ना, ठीक है, अगर ओकर मन हे ना, तो तुहरो मन हे ना, लड़का ला बुला लेथन, ठीक है, दोनों घर का राजीनामा हो जाता, फिर कर देबो शादी। तो नोनी कब बुलाबो मन ला? तब बोल देना, नोनी लग बात कर, नोनी बात कर ली है ना, बात करके बाद बता दी कि कब करना है बात ते का। तो तैं नंबर ले लेते, तैं बात कर लेते। नोनी ये बात कर बोल देगा, नोनी बात कर ली, अपन बुला ली, पूछ ली ओकर कब करना है तेका, फिर कर देबो, ठीक है? जा बोल देगा। नोनी। हाँ भाभी। तोर भैया मान गे। सही में भाभी? हाँ। सही च में ना? हाँ, बोलिस हे कि नोनी ला बोल दे बात करे बर, बुला ली देखे बर ऐसे बोल के। जानथस तो भाभी, अधिकारी आदमी वाला टाइम नहीं मिले। तो बिना आए देखे बिना कहाँ दे दी ले ना, बता। फिर भी कॉल कर, हाँ, नहीं उठाई तो मैसेज कर दे, हाँ। हाँ, बोलबे ओला कि घर वाले मन बोलत रहिसे कि देखे बर आ जाही, देख के दे देबो, इतने अब एकदम थोड़ी दे दी है ना। हाँ। ठीक है। हाँ। फोन कर ले ओला। का कहत हे त। हाँ भाभी। ले ठीक है नोनी, बात करके बता, ठीक है? हाँ। जल्दी से। हेलो, सुन ना मोनू। हाँ, हेलो। घर के मन हर मान गए हेवय, तोका बुलात रहिस घर म। का? तोर घर के मन मान गए हे? हाँ, ठीक तो हे तो। हाँ, कैसे तो? घर बुलाया मेरे को। जानथस ना, मोको टाइम वाइम नहीं मिले। ले ना, तोला नहीं बनत हे, त हमन आ जाबो तुंहर घर, अपन भैया ल बोल दे, हाँ। ठीक है। एक काम कर ना, तोर घर के मन ला मोर इहाँ बुला ले, ठीक है? हाँ। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, हाँ। हाँ, हाँ, ले ना, ठीक है ना, हाँ, मैं पहुँचत हँव ना। अबे, अभी खरी साले तोको नहीं दिखय का बे? तोका नहीं दिखय का? मैं तोला नहीं दिखय का? जब मैं तीर में गोठिया जात हँव, ओती बिन ना जाना भिखारी आदमी। त मैं भिखारी आदमी तो कैसे तो अबे तो तोको नहीं दिखय का बे तोला? तोला नहीं दिखय का? मैं तोला नहीं दिखय का? तीर रोड में बिन बे। तो चुपचाप बिना सकता था, तोका नहीं दिखय। मारिहाँ। ओत्ता जर रोड में ले तो मारिहाँ बे। महू मारिहाँ ले तो। ले तो। जब तोर रोज रास्ता ओती बर हे तो ओती साले चलना चाहिए, एती ले आथे, तेमा ले आथे। सुन ना, ओमा ले जाथे, तेमा ले आथे, समझ में आइस? हाँ, तो इधर सड़क नहीं है, दत्ता धूर में दे। तोर गलती, समझ में? ए, तोर गलती रहिसे। बाद में देख ले, चल ना, मैं देख ला, चल ना, चल। बाद में देख ला। हाँ, चल, चल, चल। तोला बता तो कोनो दिन, चल। हाँ, चल ना, बता। हाँ, हाँ, चल, चल। आवा, आवा, बैठा। हाँ, हाँ, बैठा तुम, बैठा। चलो, मैं कहीं देखे हूँ, लगत हे यार। हाँ, देखे होबे ना भैया, ओमा वो का कहिथे, हीरो हीरोइन मन के साथ में ना। नहीं, नहीं, नहीं। अउ कहीं तो का देखे हंव मैं। अउ कहीं, अच्छा हाँ, वो नेता मंत्री आथे ना, तो और काम वाम, जेन भी काम रहिथे ना, वो सब काम वाम के ठेका मोही के दिए रहिथे। नहीं, नहीं, कहीं तो देखे हंव मैं, भुला तो थोड़ा सा लगे, कहीं देखे हंव। चुप ना जी, जेन काम बर आए हन, तेन काम ला करथन ना। ले ना, ले गोठिया। कहीं ना कहीं देखे हंव, लेकिन यार सही में तोला। त चुप ना जी, बार बार तैं कहीं देखे हंव, कहीं देखे हंव। हाँ गुड्डू, का पोस्ट में हस? मैं ह KWD में मतलब अधिकारी हंव गा। त ओला कैसे आऊ, मैं तो नहीं समझ पात हंव। अरे वो बहुत बड़े अधिकारी समझ, वो बहुत बड़े डिपार्टमेंट के ना काम संभालथंव। नहीं गार्गी, मैं तो कहीं ना कहीं देखे हंव, कहीं ना कहीं देखे हंव, लेकिन यार सही में तोला। त चुप ना जी, बार बार तैं कहीं देखे हंव, कहीं देखे हंव। कहाँ देखे हंव तोला यार मैं, हाँ? कहाँ तो देखे हंव? कहाँ देखे हंव तोला यार मैं, हाँ? कहाँ तो देखे हंव? त ये तो वही है, जेकर नंग मैं झगड़ा हो रहे हंव, कबाड़ी बीनत बीनत। जान रही तो मोर पूरा पोल पट्टी खोल दे। नहीं यार, कहीं देखे हंव। अजी, चुप तो कहाँ? तैं, हाँ। अच्छा, अब याद आइस हे, कोन ए जानथस? ओ दिन कबाड़ी बीनत एकरे लंग झगड़ा हो रहे, मैं समझ गे, एकरे लंग, यही हरे कबाड़ी वाला। KWD के मतलब समझथस? KWD के मतलब कबाड़ी वाला डिपार्टमेंट। ये वही समझ गे, लंग झगड़ा हो रहे हंव। अरे साले झूठ बोलथे, देखा, देखा तो, अई हरी है, अई हरी। कैसे? तभे ओतके कन मुंह छुपवत का जी? कैसे? साले तोका त अपन बहिनी का गली कुतिया तक नहीं दन बे। झूठ बोल। चल मारे का, अइसना का देखत हस?